अरे यार, मोला चूना लगा दिस। एक दू ठी का पिक्चर करे साला ह। अपन आप ला बहुत बड़े होशियार समझथों। कैमरा अउ हीरोइन ला सेटअप में लेके आ गे हव। कोई टूरी लेके भाग गे हो। टूरी लेके नहीं भागे भैया, आज के समय में ओसने होथे। एक ठन पिक्चर करथे ना, अपन आप ला बहुत बड़े कलाकार समझथे, जाने का? वो मोर फोन करिस हवय। उनके कला गुरुदत्त के ना ढाल पहुंचा दिया। अच्छा, ये बात है। हाँ। अच्छा, ओकरे से तो भाग गे। अरे चल, हीरो के दुकान में नवा हीरो ले लेबे। हाँ। पैसा तो कतक हीरो बने बर तैयारी थे। सही में? हाँ। चल त फेर साले के पैसे फंसाबे साले ला। पैसा तो फंसाए नहीं लगे। एक झन मोर संगी हवय, रामोता। हाँ, ले आ तो फिर। इधर के बिलासपुर में। हाँ। और खर्चा करे बर पूरा तैयार है। फोकट में पैसा दे के हीरो बना दा। लेकिन कैमरा हीरोइन के खर्चा छोड़े, बाकी वो खाना पीना व्यवस्था कर दी बापड़ा। ये बात है। हाँ। आ, रामोता भी आ जा, जा। मैं साथ में लेके आ रहे हूँ, ओकरे से दिखा। अरे, ए भैया, भैया, नमस्कार। हाँ, बताओ भैया। अरे, मोला ये मनोज से हाँ, हाँ, काम करना है। हाँ। खाना पीना व्यवस्था लेकर ही। मैं आपको छत्तीसगढ़ को सुपरस्टार बना दूंगा, प्लस आपको ना खर्चा करना पड़ेगा, ठीक है ना? यही जगह मोर दोस्त है, बचपन से हमन खेले कूदे, कैसे भैया? हाँ, एक काम कर, और थोड़ा और देखो, और कलाकार मन हो, ज्योति बस हो, जा दो थोड़ा। अच्छा, ठीक है। जा। मैं देख कर आ रहा हूँ। हाँ। सर जी, मोरो पैसा जल्दी देवा, महूँ घर जाहाँ। अब इससे डायरेक्टर साहब वो कलाकार मन ला खोजे गे हवय, एला समझा गा। अब तो हीरो बनत हस। अरे ते अभिच्चे आय, अभिच्चे जाहूँ कहते, तो मोर का होही हो? मतलब मोरो राम अवतार भैया हा हीरो बने के सपना देखत। तोर सपना पूरा नहीं होय बेटा, मोर सपना पूरा होही, समझे? काबर कि मोर पास धन हे, धन। मैं ना ऐसा नहीं खरीद दे हूँ मैं। मतलब समझ गए राम अवतार भैया? हाँ। 1 लाख देहा कहा था ना, डायरेक्टर मिल के 5 लाख दे दिस। एकरे सेती ह घमंड करत हे, जान रहे का? देख लेबे एक दिन एकर पिक्चर फ्लॉप हो जाही, फ्लॉप। समझे? मैं कहा था। अरे यार, एक मिस्टेक हो गई। हाँ भाई। अरे अगला पार्टी सुन ना, 5 लाख रुपए दे समझ ला। और साला हमन 1 लाख रुपए मोकर समझ गए। अरे तो मोर दोस्त है, बचपन का, इसना काम मत कर भाई। नहीं। पैसा ले देबे, पिक्चर फ्लॉप हो जाएगा। ऐसा का? हाँ। तो कैसे करेंगे? कहा था भैया, क्या करें, 5 लाख झोंक दे रहे हो, कहा था। तो ये तो धूल बेचा गई, किसी का तो नहीं जाना। ये बात तो 1 लाख ओकर वापस कर दी ईमानदारी के साथ। सुन ना, इतने वो बड़ा पार्टी यार, 5 लाख रुपये मिला थे, 1 लाख रुपये आया, 4 लाख रुपये ज्यादा एक्स्ट्रा मिला थे, तो कहा था 1 लाख रुपये के पीछे पड़े यार। तो वो पैसा वापस कर देबे फिर। अरे यार सुन ना, ओकर पैसा मैं वापस कर दे रहे हैं भाई, 1 लाख रुपये दे चुके हैं ओकर। वापस करेस ना? बिल्कुल, हाँ। ज्यादा बेईमानी घलो अच्छा बात नहीं। हाँ। सोच समझ के कदम उठाना चाहिए। अच्छा। और अपना छत्तीसगढ़ में टैलेंटेड हवे, तेला लेकर ना का, पैसा कौड़ी काम नहीं आवे। चल ना, देखेंगे, अगले बार देखेंगे। चल। ठीक है, चल। अरे, अच्छा ही भैया, ओकर पिक्चर फ्लॉप हो गया। अरे, साले के पिक्चर ह मस्त फ्लॉप होइस, अउ अतका फ्लॉप होइस। अरे, मजा आ गया, मजा आ गया। अरे भैया, तो 1 लाख रुपये में कइयो झन के खा देथे भैया डायरेक्टर मन। जिन डायरेक्टर मन ना पैसा लेके इसने पिक्चर बनाथे, सालन को इसने वही को हमन त मिलके ना भाई, चल एक ठो यूट्यूब चैनल खोल। हाँ भैया, खोलते हैं दोनों भाई मिलके मस्त एक ठो यूट्यूब चैनल खोलबो, है ना? जेकर नाम रखबो MNS YouTube channel.